अयाद लतीफ़ पली जो NCCIA जे सवालनामे जा जवाब जमा कराए छॾिया। मामलो छा आहे? अस्सलाम वालेकुम दोस्तों, राजपर वॉइस में तव्हां सभिनी खे भलीकार। अॼु जी अहम ख़बर अयाद लतीफ़ पली जे बाबति, जंहिंखे साइबर क्राइम याने NCCIA कराची तरफ़ां हिकु सवालनामो मोकिलियो वियो हो, जंहिंमें सोशल मीडिया ते कयल तक़रीरनि उन जे हवाले सां मुख़्तलिफ़ सवाल पुछा विया। उहा इंक्वायरी नंबर 1399-2026 सां आहे। सवालनामे जी तारीख़ 10 अगस्त 2026 ॼाणायल आहे। सवालनामे में अयाद लतीफ़ पली जे खां मजमूई तौर 19 सवालनि जा जवाब पुछा विया। उन्हनि सवालनि में संदसि ज़ाती सुञाणप, मौजूदा वाबस्तगीअ खां वठी सियासी क़ौम परस्तनि या समाजी तंज़ीम सां तालुक़ बाबति मालूमात घुरी वई। उन खां अलावा NCCIA तरफ़ां उहो बि पुछियो वियो त सोशल मीडिया ते कयल संदसि तक़रीर जो मक़सदु छा हो। तक़रीर में शयुनि खे बाहि लॻाइण वारे जुमिले मां संदसि छा मतिलबु हो। 1947 खां वठी सिंध सां मुबीना फ़राड वारे बयान जो बुनियाद कहिड़ो हो। सवालनामे में उहो बि ॼाणण जी कोशिश कई वई त प्रोग्राम कंहिं मुंतक़िद कयो, अयाद लतीफ़ पली जे तक़रीर लाइ कंहिं दावत ॾिनी, तक़रीर पाण तयारु कई या कंहिं ॿिए तरफ़ मवाद ॾिनो वियो। उन खां पोइ सोशल मीडिया बाबति केतिरा ई सवाल कया विया। मिसाल, छा रिकॉर्ड थियल वीडियो ऑडियो असुल तक़रीर आहे? छा उन में का एडिटिंग या तब्दीली कई वई आहे? सोशल मीडिया अकाउंट तां कंहिं जी रसाई कंट्रोल आहे? मवाद कॾहिं ऐं कहिड़ी डिवाइस या हंधनि तां अपलोड कयो वियो? छा उहा पोस्ट दौरान कैप्शन, हैशटैग या ॿिया मुतक़िन शामिल कया विया? सवालनामे में आख़िर में अयाद लतीफ़ पली जे खां उहो बि वज़ाहत तलब कई वई त छा हिन वक़्तु कंहिं ॿिए मुल्क जी शोहरत या क़ौमियत आहे? तरफ़ां जवाब 24 कलाकनि अंदरि NCCIA हथ सां या ईमेल ज़रिए जमा करण लाइ चयो वियो। हाणे अहम अॻ भराई उहा आहे त अयाद लतीफ़ पली जे तरफ़ां सवालनामे में जवाब जमा कराइण ॻाल्हि साम्हूं आई आहे। याने हाणे मामिलो सिर्फ़ सवालनामे ताईं महदूद न रहियो, पर अयाद लतीफ़ पली जे पंहिंजो मौक़ो वज़ाहत NCCIA आॾो पेश करे छॾी आहे। हिन सॼे मामले में असुल अहमियत हाणे उन्हनि जवाबनि जी आहे जिन में अयाद लतीफ़ पली जो उन्हनि बयाननि, तक़रीर, सोशल मीडिया ते उन जो अशायत बाबति पंहिंजो मौक़िफ़ वाज़े कयो हूंदो। जेकॾहिं जवाबनि जी मुकमल मुतन साम्हूं अचे त उन मां वधीक वज़ाहत थींदो त अयाद लतीफ़ पली जे NCCIA हर सवाल जो कहिड़ो जवाबु ॾिनो, पंहिंजी तक़रीर बाबति कहिड़ी वज़ाहत पेश कई, हीउ मामिलो हाणे अॻिते कहिड़ो रुख़ इख़्तियार करे थो, उहो ईंदड़ ॾींहनि में वाज़ह थींदो। तव्हां जी नज़र में अयाद लतीफ़ पली जे खां अहिड़े क़िस्म सवाल पुछण बाबति छा ख़्यालु आहे? पंहिंजी राय कमेंट में ज़रूरु ॿुधायो। वीडियो पसंदि अचे त लाइक, शेयर ऐं पेज खे फॉलो करियो।